वेलकम इकराम गटेलवान ते ज्वाइन किया सीनियर रहनुमा सीनियर सियासतदान सेनेटर रही चुका सेक्रेटरी जनरल आहिनि GDA जा सर तव्हांखे वेलकम चऊं था डॉक्टर साहब। महिरबानी साईं मीर साहब। डॉक्टर साहब अॼु जीअं त गोल्डन जुबली हुई हिकिड़ी कन्वेंशन हुई दस्तूर के हवाले से गोल्डन जुबली हुई उते मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं थियूं। आसिफ अली ज़रदारी साहब चयो त मां दरख़्वास्त कयां थो प्राइम मिनिस्टर साहब के त हिकु मुज़ाकरात कया वञनि अपोज़िशन सां। इहो त सुठो हिकिड़ो स्टेप आहे जेको आसिफ अली ज़रदारी साहब जंहिं तरीफ़ इशारो कयो आहे, छा चवंदो? हाँ बिल्कुल, इनमें तो को पंहिंजो मुंहिंजे ख़्याल में एक मुनासिब ॻाल्हि आहे जीअं तव्हां पंहिंजो इंगेज कंदो पॉलिटिकल ऑपोजिशन खे त मामला किथे न किथे सुधरी सघनि था पिया। ज़ाहिर आहे सुप्रीम कोर्ट भी पंहिंजी जजमेंट ॾियण खां अॻु में इहो ई पई चए न त बाबा सियासतदान जेके सियासी धुरियूं पाण में फ़ैसिलो कनि। वो तो शायद जेको आहे कंहिं ज़माने में ख़ान साहब जेको आहे तयारु कोन हुयो, उहो तयारु थियो त हुकूमत जेको आहे बिरद थी बीह रही दफ़ा असां न मिलंदासीं, न मुज़ाकरात कंदासीं, न हुन सां वेहंदासीं। पर हाणे जेका अहिड़ी बेटर सेंस प्रवेल करे थी पई त यकीनन जेको आहे बहरान घटि करण में मदद मिलंदी। पर ॻाल्हि इहा आहे त जेको 90 ॾींहंनि वारो जेको आइनी प्रोविज़न आहे उनखे तव्हांखे फॉलो करिणो आहे न। पोइ हाणे उन लाइ बहितर तरीक़ो त मुंहिंजी नज़र में इहो ई थींदो त पोइ हाणे तयारी कनि हे हाउसिस बि नेशनल असेंबली ऐं सिंध असेंबली ज़रदारी साहब ऐं मियां साहब जेको आहे डिज़ोल्व कंदो जीअं हिकिड़े ॾींहं ते इलेक्शन थी सघे जिते किथे। मुंहिंजे ख़्याल में मुनासिब हल इहो ई थींदो। पोइ खणी डेट जेको आहे बामी गुफ़्त शुनी सां तय करे सघिजे थी पई। सही मुंहिंजी नज़र में इहो को इनिशिएटिव जेको आहे रज़ाई साहब जे तरफ़ां को बुरो न आहे। पर रज़ाई साहब इहा ॻाल्हि ज़रूरु ज़हन में रखणु खपे कि जेको बि गंद हिन महिल आयो आहे हुनजी ज़िमेदारी हुनजे कंधनि ते आहे। ऐं जे हुन मां गंद मां कढणु थो चाहे पियो हिन मामले खे त पोइ यकीनन इहा बहितरी ॾई वेंदी। पर जेको कुझु थियो आहे गुज़िश्ता हिकु साल जे अंदरि जंहिं नमूने में जेको आहे नो कॉन्फिडेंस मोशन आयो, जंहिं नमूने में पंहिंजो जंहिं असेंबलियुनि खे चवंदा हुआ त बाबा ही असेंबलियूं जेके आहिनि से जाली असेंबलियूं आहिनि ऐं जेको आहे पंहिंजो इन में जेको वेटर वज़ीर आज़म आहे उहो माना मुंतख़ब न आहे, सिलेक्टेड आहे। त हाणे हिन सिलेक्टेड असेंबली खां जेको आहे कहिड़ो कमु था वठणु चाहिनि मूंखे ख़बर कोन्हे। बाक़ी जेको इहा यकीनन निकिरी ॻाल्हि आहे त हीअ जेको कुझु अॼु तव्हांखे जेको आहे सॼो आइनी ऐं बहरानी कैफ़ियत नज़र अची रही आहे हुन में रज़ाई साहब जो वॾो हथु आहे कि हुनखे हिन मां कढणो आहे। त मां सम्झां थो बहितर तरीक़ो इहो आहे त हिकिड़ो इलेक्शन शेड्यूल नेगोशिएट थिए जीअं PTI बि चए थी पई ऐं सभु असेंबलियूं डिज़ोल्व थियनि ऐं जेको आहे मुल्क वञे इलेक्शन जे तरफ़ जीअं हिकिड़ी पॉलिटिकल ऐं इकोनॉमिक स्टेबिलिटी जी तरफ़ असां वञी सघूं। सही डॉक्टर साहब मतलब तो तव्हांखे पाण ख़बर आहे त एक सा प्रोसीजर बिल आहे पार्लियामेंट में उहो भी पास थी वियो आहे। गवर्नमेंट तमाम घणिन शयुनि ॾे सोचे थी, सो मोटो नोटिस जीअं त हिकु को नथो वठी सघे, कहिड़े हालात में वठी सघिजे थो, उन जे लाइ 3 रुकनी बेंच हुजे त उहा ई वठी सघे थी। उन खां पोइ तव्हांखे पाण तो हिन अदालत जे हवाले सां भी काफ़ी शयूं डिस्कस पयूं थियनि। हुकूमत जेको आहे मतिलबु बैकफुट ते कोन्हे, फ्रंट फुट ते आहे डॉक्टर साहब। ठीकु आहे, हुन में यकीन जेको आहे पार्लियामेंट जो सहारो वठी रही आहे। पर हिन पार्लियामेंट जी वक़्त कहिड़ी आहे मीर साहब? हिकिड़ी पार्लियामेंट जंहिंखे तव्हां पाण सॼी पूरी हुनजो अरसो जाली हुन पार्लियामेंट खे चवंदा रहियो, हुन में वेठल मेंबर सिलेक्टेड मेंबर हुया त जो न उन पार्लियामेंट जे ज़रिए कहिड़ी ॻाल्हि तकलीफ़ थिए। हिन पार्लियामेंट में जीअं त अधु मेंबर आहिनि ई कोन। 140 मेंबर त जेको आहे इस्तीफ़ा ॾेई हलिया विया आहिनि। हुननि खे तव्हां जेको आहे हाणे हुनजी ख़्वाहिश बि आहे वापसि अचण जी त स्पीकर साहब पहिरें चवंदे वापसि चयो पाण स्पीकर साहब जेको आहे भॼी वियो आहे। त या त छॾियो त बाबा उहे बि अचनि त पोइ जेको आहे सुठो मलाखड़ो थिए पार्लियामेंट जे अंदरि। बाक़ी इहा जेको वन वे बुलडोज़ करे ऐं वन वे यकतरफ़ा तौर ते जेको आहे आइनो कानून खे बुलडोज़ करे पंहिंजी मर्ज़ी जे मुताबिक़ तव्हां जेको आहे टेलर मेड करे हाणे तव्हांखे यादि आयो त इहो कानून बि अचणु खपे हा, पहिरें छो न यादि आयो? त मां सम्झां थो पियो त इहो सॼो अमल जेको आहे मेलफाइडी आहे। हिन मेलफाइडी अमल जे ख़िलाफ़ ऐं बुनियादी तौर ते आइन जी आहे हिन में। जेसिताईं तव्हां आइनी तरमीम नथा कयो पिया तेसिताईं इहो कानून जेको मुंहिंजी नज़र में का वक़्त कोन थो रखे पियो। हाणे रुगो मसइलो जेको पंहिंजी जाइ ते मौजूदु आहे त हिकिड़ी पंहिंजो 2 आयूं आहिनि सुप्रीम कोर्ट जे पंहिंजे अंदरि त बाबा हिन मामले खे कीअं टैकल कजे। त मां सम्झां थो जे उते का हिकिड़ो कंसेंसस बिल्ड थी थो वञे त पोइ ही त सभु जेके बि कुझु कार्रवाई थी रही आहे सॼी गैर आइनी आहे, गैर जमहूरी आहे। तव्हां बि जेको पार्लियामेंट में जहिड़ी क़िस्म तव्हां तकरीरूं कयो था पिया, इहा पार्लियामेंट जी शान निशान त न आहे। तव्हांखे जेको आहे कंहिं जे ख़िलाफ़ु बदतमीज़ी, कंहिं ख़िलाफ़ु ग़लति ॻाल्हाइणु, इहो त नथो ज़ेब ॾिए त चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान
ये जेको बि हाणे चीफ जस्टिस आहे सुभाणे काज़ी साहब हूंदो चीफ जस्टिस, माना नेक्स्ट चीफ जस्टिस असांजो उहो आहे, माना जेको आहे हिकु पासे ॾे हुनजे मथां जेको आहे सो पंहिंजो प्रेशर हुजे, ॿिए पासे ॾे हुनजे मथां प्रेशर हुजे, जेको आहे ईअं त पोइ मामिलो सिस्टम न हली सघंदो मीर साहब। त मां सम्झां थो पियो त जेको आहे हिन पार्लियामेंट खां तवको रखणु त जेको आहे ही का फेयर पार्लियामेंट आहे। इहे त ऑलरेडी तव्हां पाण डिक्लेयर जेको आहे जाली पार्लियामेंट आहे, जंहिंमें अधु मेंबर जेको आहे हिन महिल आहिनि ई कोन पार्लियामेंट में, पंहिंजो उनजी पंहिंजो मेंबरशिप ख़तम थी चुकी आहे। त इन हवाले सां त हिन महिल सॼा स्टेट स्ट्रक्चर जेको आहे अंडर सीरियस जेको आहे सो कोलैप्स आहे। जीअं जेको आहे जेको कुझु थी रहियो आहे सुप्रीम कोर्ट जे अंदरि, ऐं जेको कुझु थी रहियो आहे पार्लियामेंट जे अंदरि, जेको कुझु थी रहियो आहे ॿियनि इदारनि जे अंदरि, जेको कुझु थी सघियो आहे ब्यूरोक्रेटिक सेटअप जे अंदरि, त हिन महिल त पाकिस्तान हिकिड़ी वॾी हिकिड़ी सियासी पंहिंजो मुआशी समाजी ऐं पंहिंजो सियासी जेको आहे हिकिड़ो वॾे क्राइसिस में मुब्तला आहे। त हिन में जेको आहे हिन मां कढण लाइ वॾी हिकिड़ी पंहिंजा जेके सोच आहे उनखे थोरो पोइ करे ऐं जेको आहे सो मामलनि खे बहितर करण जी कोशिशि करणी पवंदी, न त जेको आहे सुभाणे स्टेट ऑफ पाकिस्तान जेको आहे सीरियस क्राइसिस में अची। सही डॉक्टर साहब, तव्हांखे पाण ख़बर आहे त इन में कोई शक न आहे कि बहरान आहे ऐं इमरान ख़ान बि बस थी वियो आहे त इलेक्शन जो शेड्यूल हुजणु खपे, ऐं इन पॉइंट ते उहो ॻाल्हाइणु चाहे थो, ॿिनि शयुनि ते उहो ॻाल्हाइण बि नथो चाहे, इलेक्शन ऐलान थिए। जीअं तव्हां पाण चयो त हल बि इन सां ई निकिरी थो सघिजे। तव्हांखे लॻे थो इन सॼी सूरत हाल में हिकिड़ी पोलराइज़ेशन, जीअं अॼु जस्टिस आहे फाइज़ साहब फ्यूचर में उहो ईंदो, अॼु गोल्डन जुबली बि आहे, उनजो ख़िताब बि ॾाढो पॉज़िटिव आहे। इहो ख़िताब पॉज़िटिव आहे, उहो चए थो असां आइन सां गॾु आहियूं, असांजा फ़ैसिला आइन जे मुताबिक़ हूंदा, क़ानून जे मुताबिक़ हूंदा, असां उहे फ़ैसिला, असांजा फ़ैसिला सियासी फ़ैसिला न हूंदा। इन सां फर्दर डिवीज़न थींदी या हिकिड़ो बहितर मैसेज वियो आहे अॼु? न ॾिसो, ॻाल्हि त काज़ी ईसा साहिब जो हिन प्लेटफॉर्म ते वञणु जेको आहे हिकिड़ो वॾो सीरियस क्वेश्चन मार्क आहे। ॾिसो न, तव्हां वञो था पिया ऐं हिकिड़ी पार्लियामेंट आहे जेका इन मूड में आहे त हुनखे अटैक करिणो आहे, चीफ जस्टिस खे हुनखे अटैक करिणो आहे, कुझु ख़ासि जजिस खे उते जेका हिसाब वेठो आहे, त यकीन हुनजो जेको आहे सो को अणधरियो इहो फेल त न नज़र ईंदो न। हिन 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 सिचुएशन यानी की थी सघे थो इहा सिचुएशन न हुजे हा त पोइ माण्हुनि खे एतिरो नोटिस बि न करे हा, पर हिकिड़ी पोलराइज़ एटमोस्फेयर जेको हिन महिल लॻो पियो आहे, उनमें त यकीननि जेको आहे जेके काज़ी साहिब जी एडवर्सरीज़ आहिनि या जेके काज़ी साहिब जी जेका मुख़ालिफ़ सोच रखनि था पिया या हुनजे बारे में हुनजी बदगुमानी आहे, उहा बदगुमानी वधंदी न, घटि थोरी थींदी। त मां सम्झां थो त हिकिड़ी क्लियर पोलराइज़ेशन थी वई आहे मुआशरे जे अंदरि, जेको आहे उहा हर लेवल ते नज़र अची रही आहे, वकीलनि में, पंहिंजो जज साहिबनि में, पार्लियामेंट में, पंहिंजो अवाम में हिकिड़ी शदीद क़िस्म जी हिकिड़ी पोलराइज़ेशन आहे जेका पाकिस्तान जी सोसाइटी कॾहिं बि एतिरी पोलराइज़ न हुई जेका हाणे असांखे नज़र अची रही आहे। ऐं ख़ासि तौर ते हिकिड़ी जंहिं असां चऊं बि त भई जमहूरी हुकूमत आहे, हिकु जमहूरी सिस्टम आहे, पार्लियामेंट मौजूदु आहे, हुन में एॾी पोलराइज़ेशन कॾहिं पहिरें जेको आहे सो शायदि असांखे नज़र न आई आहे, पर हाणे इहे सॼे अमल में हर शइ ते हिकिड़ी बदगुमानी फैलिजी वई आहे न। त यकीननि जेके माण्हू पंहिंजो काई साहिब जे ख़्यालत सां इतफ़ाक़ नथा कनि पिया, उहो त वधीक बदगुमान थींदा न, हुनखे हिकिड़ो मसालो मिली वेंदो जेको आहे सो पंहिंजो हुनजे बारे में जेको आहे सो ग़लति राय करण जे लाइ। पर बहरहाल मां सम्झां थो पियो त हिनजो सॼो ॾिसो हाणे हिन में ठीकु आहे, शुरू आहे जेसिताईं तव्हां पोलिटिकल मैंडेट लाइ नथा वञो, चाहे करे हीअ पार्लियामेंट जो को पोलिटिकल मैंडेट कोन्हे को, हिन पार्लियामेंट में हिकिड़ी गवर्नमेंट हुई, उहा ॿ गवर्नमेंट ख़तम थी वई, जेका हाणे गवर्नमेंट वेठी आहे हुनखे कहिड़ो पोलिटिकल मैंडेट आहे। ऐं ख़ासि तौर ते हिन महिल जेको अवाम नास में जेका फीलिंग आहे महांगाई जे करे, बेरोज़गारी जे करे, जेको कुझु जेको हिन महिल नज़र अची रहियो आहे असांखे, इहो त तमामु जेको आहे हिकिड़ी मुआशी अतरी ते असां वञी रहिया आहियूं तेज़ी सां। त मां सम्झां थो त हिन महिल निकिरण जो वाहिद रसूं मूंखे इहो त नज़र अचे त हिन मुल्क में हिकिड़ो डेट फिक्स कनि सभु मिली जुली ऐं असां इलेक्शन में वञूं, ऐं हिकिड़ी पॉज़िटिव अंदाज़ में नई हुकूमत मुंतख़ब थिए जेका फेयर एंड फ्री इलेक्शन जे ज़रिए उहो अचे, जेको आहे मुल्क जो नज़मून संभाले। वरी महिरबानी डॉक्टर साहब, तव्हां टाइम ॾिनो, ब्रेक जो टाइम जो ब्रेक खां पोइ